প্রতিদিন সকালবেলা শ্রবণ করুন এই শক্তিশালী বৈদিক সূর্যমন্ত্র আর থাকুন একদম নিরব পাশাপাশি সারা জীবনই সুস্বাস্থ্যের অধিকারী হয়ে উঠুন আপনি নমস্কার বন্ধুরা আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত বন্ধুরা প্রতিদিন সকালে ঘুম থেকে উঠে শ্রবণ করুন এই বৈদিক সূর্য মন্ত্রটি দেখবেন রোগ ব্যাধি আপনাকে এবং আপনার পরিবারের সদস্যদের স্পর্শ করতে পারবে না পাশাপাশি এই মন্ত্র আপনার গৃহ থেকে সমস্ত নেতিবাচক শক্তিকে দূর করবে এবং সেই সঙ্গে সংসারের যা কিছু সমস্যা সব কিছু থেকে মুক্তি মিলবে বন্ধুরা আমরা সকলেই জানি সূর্য হল সকল শক্তির আধার এবং জ্যোতিষশাস্ত্র মতে এই সূর্য হল সকল গ্রহের রাজা তাই জ্যোতিষশাস্ত্র মতে আপনার কুষ্টিতেও যদি কোনো গ্রহ দুর্বল থাকে তাহলে সেই দুর্বলতা কাটিয়ে এই মন্ত্রের প্রভাবে আপনি জীবনে আপনার কাঙ্ক্ষিত সাফল্য লাভ করতে পারবেন আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে সেই শক্তিশালী বৈদিক মন্ত্রটি আপনাদের সামনে একুশবার পাঠ করছি আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন এবং মন্ত্রটি মনে মনে উচ্চারণ করুন যাই হোক বন্ধুরা আমরা এবার পাঠ করতে চলেছি সেই বৈদিক সূর্যমন্ত্রটি আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন ও নম সূর্য সর্বরোগাশি দে আয়ু আরোগ্যম ঐশ্বরিয় দেহি দেবহ जगत्पते ॐ नमसूर्याय शङ्काय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देही देवः जगत्पते सन्ताय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देहि देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ सूर्याय शङ्काय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देही देवः जगत्पते ॐ सूर्याय शङ्काय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् देहि देवः जगत्पते ओम नमः सूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सन्ताय सर्वो रोगो विनाशिदे आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत् पते ॐ नमसूर्याय शङ्काय रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो, रोगो, विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देहि देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो, रोगो, विनाशिने आयु आरग्यम् ऐश्वर्या देही देवः जगत्पते ॐ नमसूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ ॐ सूर्याय सङ्क्ताय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देही देवः जगत्पते ॐ सूर्याय सङ्क्ताय रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देही देवः जगत्पते ॐ नमसूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ नमः सूर्याय शङ्काय सर्वोरोगो विनाशिदे आयु आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत् पते ॐ नमसूर्याय सर्वो रोगो विनाशिने आयुः आरोग्यम् ऐश्वर्या देवः जगत्पते ॐ सूर्याय सङ्काय सर्वो रोगो विनाशिने आयु आरोग्यम् ऐश्वर्या देही देवः जग